भगवते वासुदेवाय। नारायणं नमस्तुत्यं नरं चैव नरोत्तमं देवी सरस्वती व्यासं तज्जयमुदीरये। मूकं करोति वाचालं पङ्गुलघयते गिरिं यत्कृपातमः वन्दे परमानन्दमाधवम्। भागवत महापुराण अष्टादश अध्याय। कहन्ति सूत सुधचेता शृण सकल ब्रह्मवेता। सूत उवाच द्रोणकुमार शस्त्राघाते जे राजा बञ्ची गर्भगते। कृष्णर अनुग्रह भावे नमला जननीर गर्भे। ब्राह्मण कोपे शाप देला तक्षके मरतु बोइला। तेणु तक्षक ताकु बळे बेगे दंशिला गंगा जळे। मरण जानी महीपति हृदे चिंतिला जदुपति। हरि महिमा परिमाणी व्यास कुमार मुख शुणी। छाड़ीन सर्व संग हेळे जे जीव ज्ञान तत्व बळे। गंगारे छाड़ी निज प्राणे गोविंदे पशिला शरण। कृष्णर गाथा गुणपन्ति जे नित्य हृदय चिंतन्ति। कृष्णर कथा मृत तुंडे कही रोमांच निज पिंडे। सर्वदा पाद जे स्मरन्ति मरणे किबा तांक भीति। से राजा जेते दिन थिला संसारे कली न पशिला। नंदनंदन जेते बेळे तनु छाड़िले मही तळे। तक्षणे अधर्म पुरुष कलिए संसारे प्रवेश। से राजा ताकु स्थान देई सारंग प्राय सार खाई। कुशल कर्म जे करन्ति से फल ए देहे भुंजन्ति। इतर चिंता न लागई जे शुभ कर्मे नित्य थाई। से कली जुग भयंकर स्वभावे सुबुद्धि गभीर। निरते अप्रमत्त होई सिंहर प्राय विक्रमयी। प्रमत्त प्राय बाळ मध्ये से कली विहरे आनंदे। से परीक्षित गुण गाथा जही प्रकाश कृष्ण कथा। प्रसंगे कहिलई एबे जेणु पुछिल प्रिय भावे। कृष्णर जेते गुण गाथा जे साधु जन मध्ये कथा। तार महिमा सुधचिते कही बंचन्ति साधु सन्ते। नित्य ताहार पद चिंती निश्चय गोविंदे पसंती। सुत वचन शुणी कने मन आनंदे मुनि जने। कर प्रसारी जणे जन सुतंकु करन्ति कल्याण। ऋषि जन उवाच निर्मल जस गुण देहि चिरजीवने रहतु हि। आंभे जे नर देह बही तोर निकटे शुभे थाई। कृष्ण अमृत कथा मन तोर बचन कने पान। करी बंचिलु दिना केते सुसाधु संगर आयते। ए यज्ञ कर्मे आंभचित वेद वचने मोहगत। ए यज्ञ धूमे धूमाकुल आंभर आत्माहीन बल। फुटिलु यज्ञ बाटे भ्रमी पथुकी जेह्ने पथ श्रमी। तुझे आंभर श्रम जाणी
कृष्ण अमृत कथा बाणी पान कराई श्रुति मार्गे रखिल आम्भ प्राण बेगे हरि भकत जन संगे जे क्षणे बंचे नर अंग ता संगे स्वर्ग भोग मोक्ष के तुल्य करिब प्रत्यक्ष एणु जे करे साधु संग तरई ए भव तरंग प्राणी वांछित आशा एते अधिक क्लेश ए जगते कृष्ण कथारे रस जेते ताहा अस्वादी सुध चिते केबा रसज्ञ ताहा तेळे कन्न जोहारे सुखे भुंजे चाहार गुण अंत नहीं स्वभावे निर्गुण बोलाई भव बिरंची जार अंत प्रमाणी न पारे जगत एणु भकत प्राणी कर भावुक मध्य तुम्भे बर महत जनक शरण चाहार अभय चरण श्रीकृष्ण उदार चरित विशुद्धर से आम्भचित लोभिल मधुकर प्राय भमुनि कर तु सदये कह गोविंद रस कथा जेणे छाड़िबु भव व्यथा से महाभाग परीक्षित भकते मध्ये बुद्धिमत व्यासनंदन मुखुबाणी सानंदे गंगा तीरे शुणी कृष्णर पाद पद्मे गंधे भृंगचेसने मकरंदे गरुड़ ध्वज पाद मूले प्राण निवेशी गंगा जले पशिला सर्व सुख तेजी हरि चरण भावे भजी तार चरित जग सार से जे भकत मधे बर अनंत चरित संयुत से कर्म कले परीक्षित कह सकल आम्भ गान तुम्भे सहजे महाभाग शुणी कहन्ति सुत मुनि विप्रंक भावे भाव घेनी सुत उवाच बोलन्ति भाग्य ए मोहर बुधंक मध्ये पुरस्कार बिलोमे जन्म मूल भिली सत्कुल मध्ये गण्य हेली महत जनकु जे पाई तार दुष्कृत दोष काहि श्रीकृष्ण नाम जे गुणन्ति जे अबा श्रवणे शुणन्ति तांकर कथा कि कहिबा तांकु समान अछि केबा से हरि सर्व घटे थाई शरण रक्षण बोलाई अनंत शक्ति जे अनंत महांत गुण नाही अंत ब्रह्मादि देव ऋषि जेते जा अनुराधे वेद पथे जोग समाधि तपे चिति जे लक्ष्मी कटाक्ष इच्छन्ति से लक्ष्मी सर्वगुण छाड़ी तार चरणे चित बढ़ी नित्य बसई वृक्षस्थले ध्यान निरोपी पाद मूले कृष्णर पाद पद्म रजे निष्काम मार्गे नित्य भजे जाहार पाद नख लगी स्वभावे गंगा सौभागी से गंगा जल ए जगते पूजन्ति बिरंची सहिते से गंगा नाम उच्चारिले प्राणी तरन्ति पापु भले एणु मुकुंद नाम बिने संसारे के बा उच्चारणे से की पदार्थ ए जगते चिंती न पारे मुनि संते जार चरणे सिद्ध गणे समाधि जोग आचरणे छाड़ी विषय मुनि गण नित्य करन्ति सुमरण
भक्ति समाधि दृढासने तरिले संसार बंधने। हे अर्जमण मुनि जेते तुम्भे जे पचारिल मते कहिबी कृष्णर महिमा जे अवतार गुण सीमा के अबा पारे मुखे कही जेने गगन अंत नाही। कृष्ण महिमा सेही मते जे पक्षी उड़ी पारे जेते तार बारता से जानती अधिके न पारती चिंती। एणु पंडित जन जेते ज्ञान विचारी ए जगते कृष्णर महिमा विचारे सहस्र जन्मे के बापारे। एबे हो शुण विप्रजने हरिचरित सुध मने से परीक्षित एक दिने मृगया अर्थे कला बने। मृग न पाई घोर बने उदित तृषित बदने जल न पाई पथ श्रमे मिला मुनिक आश्रमे। देख एक वृक्ष तले ब्राह्मण आसन निश्चले आनंदे मुद्रित लोचने आत्मा निवेशी जोगोधने। निश्चल आत्मा मन बुद्धि पवन नव द्वारे रुंधी। इंद्रिय गण प्रत्याहारे ध्यान प्रवेश शून्यपुरे। आधार लिंग नाभिहृदे कंठमंडल भुरु मध्ये मन पवन ब्रह्मरंध्रे निवेशी अछंती आनंदे। जोग निश्चल ब्रह्मभूत तीनि विकारु से अतीत प्रकीर्ण जटा भार शिरे हरिण चर्मर उपरे। एमंत विप्र कुओ नाई तृषिते कंठ शुष्क होई। जल मागिला महाराजा इच्छई आपणार पूजा। उदक तृण भूमि आदि अतिथि पूजार प्रसिद्धि। अर्घ्य सुनृत साधु बाणी नलभि कोपे नृपमणि। मने विचारे महाराज अवज्ञा कला मते द्विज। क्षुधा तृष्णार बळे मन क्षण क्षण के अचेतन। प्रचंड क्रोध कोपानले मृत उग्रग धनुहुळे। ब्राह्मण गले नेई देला तक्षणे निज पुरे गला। से परीक्षित नृपमणि ब्राह्मण कथा मने गुणी। सर्व इंद्रियर निवृत्ति नयन बुझी किंपाछंती। किबाए राजांक आगत निमित्ते करी दृढ़ व्रत। तेणु ये कपट एहार निश्चल समाधि गोचर। एते अवज्ञा नर देहे क्षत्रिय जन्मे के बासहे। एमंते गला नरनाथ तक्षणे ब्राह्मणर सुत। बालक संगे क्रीड़ा करे तेजे अनल रूप धरे। राजार आगमन कथा पितार जेमंत व्यवस्था। बालक मुखु शुणी कोपे मिलिला पितार समीपे। पितार गले सर्प देखी कोपे चंचल कला आखि। संसार धर्म जे बालक देख ताहार अविवेक। स्वानर प्राय चेष्टा कला दासत स्वामी कुलंघिला। ब्राह्मणे क्षत्रिय कुबरी यज्ञरे द्वार पाल करी। स्वानर प्राय द्वारे थांती से भंडे भोजन इच्छन्ति। उत्पत प्राणी दंड अर्थे जे कृष्ण थिले ए जगते।
ସେ ଜଣୁ ନିଜ ପୁଏ ଗଲା, ତେଣୁ ଏ ଅନ୍ୟାୟ ଚିନ୍ତିଲା। ସେ ପ୍ରାଣୀ ସଂସାରେ ରହିଲେ, ଧର୍ମ ନଥିବ ଏଥି ଭଲେ। ଦେଖ ମୋହର ବିପ୍ରପଣ, କରିବି ଏଥିର କାରଣ। ଏମନ୍ତ ବାଳକଙ୍କୁ କହି, ରଙ୍ଗ ନୟନେ ରୋଷ ବହି। କୌଶିକେ ଜଳେ ହସ୍ତ ଭରି, ମାର୍ଜନା ଆଚମନ କରି। ରାଜା ଉଦ୍ଦେଶ୍ୟ କରି ମନେ, ବଜ୍ର ପ୍ରହାରଣ ବଚନେ। ବୋଲଇ ଅଧର୍ମ ବିଚାର, ଅନ୍ୟାୟ କଲା ଏ ପାମର। ଆଜହୁ ଶପଥ ଦିବସେ, ତକ୍ଷକ ଆସି ମହାରୋଷେ। ତାର ଶରୀର ବେଗେ ଖାଉ, ଏ ପାପୀ ଜଗତେ ନ ଥାଉ। ମୋର ପିତାର ଦ୍ରୋହକାରୀ, ସେ କିମ୍ପା ଥିବ ଦେହ ଧରି। ଏମନ୍ତ ଶାପ ତାକୁ ଦେଇ, ମିଳିଲା ପିତା ପାଶେ ଯାଇ। ପିତାର ଗଳେ ସର୍ପ ଦେଖି, କାନ୍ଦଇ ଅତି ଦୁଃଖେ ଦୁଃଖୀ। ପୁତ୍ର ରୋଦନ କନେ ଶୁଣି, ଧ୍ୟାନ ତେଜିଲା ବିପ୍ରମଣି। ସେ ଅଙ୍ଗିରସ ନିଜାସନେ, ଚାହିଁଲା ଉନ୍ମୀଳ ଲୋଚନେ। ଆପଣା ଗଳେ ସର୍ପ ଦେଖି, ଉଠିଲା ଆସନ ଉପେକ୍ଷୀ। ଗଳାରୁ ସର୍ପକୁ ପକାଇ, ଉଛଇ ପୁତ୍ର ମୁଖ ଚାହିଁ। ହେ ପୁତ୍ର କାନ୍ଦୁ କିସ ଅର୍ଥେ, କେ ପ୍ରାଣୀ ଶୋକ ଦେଲା ତତେ। ପିତା ବଚନ ଶୁଣି ବଳା, ସଂକ୍ଷେପି ସକଳ କହିଲା। ହେ तात ଶୁଣ ମୋର ବାଣୀ, ମୃଗୟା ଆସି ନୃପମଣି। ମଉନ ବ୍ରତ ତୋର ଦେଖି, ସୁଧର୍ମ କଲା ସେ ଉପେକ୍ଷୀ। ମୃତ ଉରଗ ତୋର ଗଳେ, ଦେଇ ଚଳିଲା ଅବହଳେ। ମୁଁ ତାକୁ ଜାଣି ଶାପ ଦେଲି, ତକ୍ଷକେ ମର ତୁ ବୋଇଲି। ଏବେ ତ ଗଳେ ସର୍ପ ଚାହିଁ, ଭୟେ କାନ୍ଦଇ ଦୂରେ ରହି। ପୁତ୍ର ବଚନ ଶୁଣି କନେ, କୋପ ବସିଲା ବିପ୍ରମନେ। ପୁତ୍ରକୁ ଚାହିଁ କୋପ ଭରେ, ବୋଲଇ ନିଷ୍ଠୁର ଉତ୍ତରେ। ଅଳପ ଅପରାଧୀ ତୁହି, ଏ କର୍ମ କଲୁ କିସ ପାଇଁ। ସେ ଭାଗବତ ପୁଣ୍ୟ ଦେହି, ଏ ଶାପ ତାକୁ ନ ଯୋଗାଇ। ଆହ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ଦେଖ କଥା, ଶୁଣି ମୋ ମନେ ଗୋରୁ ବ୍ୟଥା। ଅଳପ ଅପରାଧେ ଦେଖ, ଦୁର୍ବୁଦ୍ଧି ବହିଲୁ ବାଳକ। ଯାହାର ଭୁଜ ଆଶ୍ରେ କରି, ଧର୍ମ ସମ୍ପଦ ସୁଖ ସିରି। ପ୍ରଜାଏ ସୁଖେଣ ଭୁଞ୍ଜନ୍ତି, ସେ କି କାହାରେ ଦ୍ରୋହ ଚିନ୍ତି। ବିଷ୍ଣୁର ଅଂଶ ନରପତି, କେ ଅଛି ତାରେ ଦ୍ରୋହ ଚିନ୍ତି। ଏବେ ରାଜାର ଅନ୍ତେ ମହି, ଚୌର୍ଯ୍ୟ ବଳ ଦର୍ପ ବହି। ଅରକ୍ଷମେଷ ଯୁଥ ପ୍ରାୟେ, ଲୋକ ନସିବେ ଚୋର ଭୟେ। ଧନ ହରିବେ ଅନ ଅନେ, ପ୍ରଜା ପଶିବେ ଘୋର ବନେ। ନିର୍ଭୟେ ପଶୁଙ୍କୁ ହଂସିବେ, ପରର ମଣି ନ ମାନିବେ। ଅନାଥ ହୋଇବ ସଂସାର, ସେ ପାପ ହୋଇବ ଆମ୍ଭର। ଧର୍ମ ଛାଡ଼ିବ ଚାରିପାଦେ, ଯେବା ବିହିତ ଅଛି ବେଦେ। ବର୍ଣ୍ଣ ଆଶ୍ରମ ଯେ ଆଚାର, ଏ ତିନି ଧର୍ମ ଯେ ବେଦର। ସେ ଧର୍ମ ତେଜି ଅଭ୍ୟନ୍ତରେ, ପଶିବେ ଅଧର୍ମ ବ୍ୟଭାରେ। ସର୍ବେ ବୁଡ଼ିବେ ଅର୍ଥ କାମେ, ବଞ୍ଚିବେ ଶ୍ୱାନ କପି ଧର୍ମେ। ଏ ଧର୍ମ ପାଳ ନରପତି, ସୁକୃତବନ୍ତ ଚକ୍ରବର୍ତ୍ତୀ। ସାକ୍ଷାତେ ମହାଭାଗବତ, ସେ ରାଜ ଋଷି ପରୀକ୍ଷିତ। କଲା ଯେ ତିନି ଅଶ୍ୱମେଧି, ଆଗମ ନିଗମ ପ୍ରସିଦ୍ଧି।
ଉଦାତୃଷାରେ ବୁଲି ବନେ ମିଳିଲା ମୋହର ଆଶ୍ରମେ। ତାହାକୁ ଶାନ୍ତି ତୁ ନ କଲୁ, ବିଶେଷ ଘୋର ଶାପ ଦେଲୁ। ସେ ଆମ୍ବ ସଭ୍ୟ ଯୋଗ୍ୟ ନାହିଁ, ଅଶେଷ ଧର୍ମେ ଦେହ ବହେ। ଏମନ୍ତେ କୃଷ୍ଣ ମନେ ଧାଇ, ବ୍ରାହ୍ମଣ ବୋଲେ ତ୍ରାହି ତ୍ରାହି। ନିଷ୍ପାପ ଭୃତ୍ୟକୁ ଏ ବଳେ, ଦ୍ରୋହ ଚିନ୍ତିଲା ମହି ତଳେ। ଅଳପ ବୁଦ୍ଧି ଏ ବାଳକ, ଏହାର ମନେ କଲା ଦୁଃଖ। ଅନାଥ କରୁଣ ସାଗର, ବାଳକ ଦୋଷ କ୍ଷମା କର। ନିନ୍ଦା କପଟ ଅବଜ୍ଞାନ, ସାପ ତାଡ଼ନ ଆଦିମାନ। କଲା ପ୍ରାଣୀଙ୍କି ପ୍ରତିକୃତ, ନ କରେ ଯେ ତୋର ଭକତ। ତୋହର ଭକତ ଯେ ଜନ, କୋପ ନ ବସେ ତାର ମନ। ପ୍ରାଣୀଙ୍କ ଅପରାଧ ସହେ, ତୋହର ଭାବେ ଚିତ୍ତ ବହେ। ଅତି ଅନ୍ୟାୟ କର୍ମ ମୋର, ମୁଁ କର୍ମହୀନ ଦୁରାଚାର। ନିରପରାଧେ ଦ୍ରୋହ ଚିନ୍ତି, ଏ ମୋର ଚିତେ ଗୁରୁ ଭ୍ରାନ୍ତି। ଦେବ ହେଳେନ କର୍ମ ମୋର, ନିଶ୍ଚେ ଲଭିଲି ଦାମୋଦର। ମୁଁ ଲୋଭିବି ନିକଟେ, ଏ ଘର ସଂସାର ସଙ୍କଟେ। ଏମନ୍ତେ ପୁତ୍ର ଅପରାଧେ, ମହତ ଶାପ ଅପବାଦେ। ଅନୁତାପିତ ବିପ୍ରବର, ବୋଲେ ଗୋବିନ୍ଦ ରକ୍ଷା କର। ରାଜା ଯେ ଅପରାଧ କଲା, ସେ କଥା ଚିତେ ନ ଘେନିଲା। ଏ ନର ଲୋକେ ସାଧୁ ଯେତେ, କୋପ ନ ବସେ ତାଙ୍କ ଚିତେ। ପ୍ରାଣୀଙ୍କ ଦୋଷ ନ ଘେନନ୍ତି, ସ୍ମୃତିରେ ହରଷ ନୁହନ୍ତି। ପର ଦୁଃଖରେ ଦୁଃଖୀ ହୁଅନ୍ତି, ସମଦୃଷ୍ଟିରେ ଆତ୍ମା ଚିନ୍ତି। ସେ ସାଧୁ ଜନଙ୍କର କଥା, କେବେ ନୁହଁ ଅନ୍ୟଥା। ବୋଲୋଇ ଦାସ ଜଗନ୍ନାଥ, ଭାଷା ପ୍ରବନ୍ଧେ ଭାଗବତ। ସୁଜନ ଜନଙ୍କର ହିତେ, ଯେବା ପ୍ରକାଶ ମୋର ଚିତେ। ସୁଜନେ ନ ଘେନିବ ଦୋଷ, ମୁଁ ତୁମ୍ଭ ଦାସଙ୍କର ଦାସ। ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପରମହଂସ ସଂହିତାୟାं ପ୍ରଥମସ୍କନ୍ଧେ ବିପ୍ରଶାପୋପଲମ୍ବନः ନାମ ଅଷ୍ଟାଦଶोऽध्यायः।